कई झन तो कलाकार ला लुच्चा बोलथे, हम तो आयोजक ला लुच्चा बोलथन। इतना बेशर्म हे कि घटिया कार्यक्रम ला अपन बहिनी, अपन बेटी मन ला दिखाथे, आधा आधा कपड़ा पहिन के। जब रामायण में जाबे ना भैया, जब सोहर चलथे ना, तो ऐसे वाला मन मिलथे, का कथे, ये गीत चलना चाहिए, ये गीत, उंगली दिखाथे भैया। जी, जी। ये सब बात हे, बोल देबे तो आदमी ल बुरा लगथे। हमर संग का होहे अउ का होथे, तेला हमन जानबो। वीडियो डालने वाला मन हे ना, वो छोटे छोटे बात ला काट के डाल देथे। जी, जी। अउ ओसने में आदमी में भ्रम पैदा हो जाथे। डालना हे तो पूरा वीडियो डाल लो भाई। कभी धमकी वमकी मिले हे भैया आप मन ला? कई ऐसे कलाकार हमन देखथन भैया, ऐसे ऐसे गाना बनाथे, जो गाना ला परिवार सहित बैठ के सुन नहीं सकस, देख नहीं सकस। का कहना चाहू, ऐसन गाना काबर बनात होही ओमन हा, अउ ऐसन गाना के प्रति आप मन के का विचार हे? दूध पिए बर घलोक मना करथो, तो दूध काबर नहीं पीना चाहिए? का गुमान तैं हा करथस रे, लकड़ी सही लेसाबे। वाह। टोरे तैं सबके भरोसा, खवाए सबला धोखा। टोरे तैं सबके भरोसा, खवाए सबला धोखा, तहू एक दिन धोखा खाबे रे, लकड़ी सही लेसाबे। नमस्कार और जय जोहार, जय श्री राम। आप सबो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमार मोर मितान चैनल और मोर बीच में हवे कोन, तेला आप मन भली भांति जान गए हो संगवारी हो। कोई परिचय के मोहताज नहीं है, हमार छत्तीसगढ़ के जाना पहचाना चेहरा भैया हिरेश सिन्हा हमार बीच में हवे और आज इखर संग हमन गोठ बात करबो। इखर मन के कार्यक्रम रहिस हे अहिवारा में, तो मैं आया हूँ मुलाकात करे बर और कुछ कुछ मोर मन में सवाल रहिस, ओला लिख के लाया हूँ। यही यही जो है सवाल के उत्तर लेना है, इतना सवाल के उत्तर लेना है, इसे करके मैं भैया के बीच में आया हूँ। तो पूरा जो लिख के लाया हूँ सवाल, ओला भैया ला पूछूँ मैं, जवाब ले बर आया हूँ भैया आप मन के बीच में। तो मैं सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत करता हूँ हमारे चैनल में। जय जोहार, जय श्री राम। आप ला प्रणाम दिलीप भाई, और ये अवसर हमला प्रदान करत हो, ये सेती आप ला धन्यवाद। और आप जम्मो जनता जनार्दन ला सादर प्रणाम, आपके हृदय में बसे केवल सत्य ला प्रणाम। और आप सबके आशीर्वाद के कर्जा अतका है कि ये जन्म में का, हजार जन्म तक भी हम आपके आशीर्वाद के कर्जा नहीं छूट सकन। जी। इसने मया दुलार बनाए रखो। तो भैया, सबले पहली मैं ये सवाल करना चाहूँ आप मन से, बलि प्रथा ऊपर एक बनाए रहो गाना आप मन हा, तो ओ जो गाना रहिस हे बहुत चलिस हे, लोगन मन बहुत पसंद करिस हे और कई ऐसे मंदिर हे जिहाँ जो बलि प्रथा चलत रहिस हे, ओ गाना के बाद से इसे बंद हो गए। हमन देखथन गाना में कमेंट उमेंट में तो बताथे भी कि हमन भैया ये गाना ला देख के ये मंदिर में चलत रहिस हे परंपरा जो बलि प्रथा के बंद हो गए। तो बहुत ऐसे जो जगह में बलि प्रथा बंद होए हे। ये गाना के बारे में बताहू, आप मन ह का सोच के तहत ये गाना ला बनाए रहो, बलि प्रथा तो बंद करना हे करके जो गाना में टाइटल दे हो, तो ये एखर थोड़ा जिक्र करना चाहू कि वास्तव में का ये सही है, बंद होए हे? आप मन के पास भी फोन आत होही, मैसेज आत होही, हाँ। का बोलना चाहू? अब ऐसे केवल मंदिर में ही नहीं, मोर से जुड़े लगभग 2000 से ज़्यादा व्यक्ति मन मांस के त्याग कर दिन। और देखो सर, सत्य ला तो स्वीकार करना है ना, और सत्य ही मुख्य है। हाँ। असल में ना, बलि प्रथा के विषय में सोचेन हमन कि धर्म के नाम में बेजुबान के वध कैसे होवत है। फिर हमन धर्म ग्रंथ मन ला खंगालेन, फिर उपनिषद, गीता, वेदांत, ये मन ला ढूंढेन भैया जी। फिर ओमे हमन ला पता चलिस कि सनातन धर्म तो महान है। और सनातन धर्म का आधार करुणा, दया, सत्य है। जी। एकर अलावा सनातन धर्म में के अउ कोई महानता च नहीं मान के चलो, काबर कि महानता इंसानियत में है, मानवता में है, करुणा में है। ये तो महानता है, अउ काय के महानता भैया? तो हमन ये गीत ला लाएन और विरोध भी होइस हे गाना के। लेकिन विरोध कोन करिस? जे हा बलि प्रथा के समर्थन करथे। और हमन ला साथ में मिलिस कोन हा? जेन वास्तव में धर्म ला स्वीकार करथे। तो बहुत परिवर्तन होइस बड़े भैया जी, और बहुत अच्छा लगथे कि सत्य ला सब ला स्वीकार करना चाहिए। पहले जो रहिस, चलत रहिस हे अज्ञानतावश, लेकिन अब जानकार हन, प्रमाण भी है सनातन धर्म के, वेद गीता के, तो सब ला स्वीकार करना चाहिए। धर्म के नाम में अधर्म नहीं होना चाहिए। अब ये बनाए के पीछे के कारण है कि कई व्यक्ति मन है जो सनातन धर्म की निंदा करथे और सनातन धर्म के ऊपर थूकथे। ऐसे हैं सनातनी लोग जो धर्म के नाम पर अधर्म कर रहे हैं, मंदिरों में बलि प्रथा दे रहे हैं। तो ऐसी थी ओमन ला जवाब दे खातिर कि हमर सनातन धर्म महान है, अहिंसा परमो धर्म ही सार है। ये सेती हम ये गीत बनाए। जी, जी। लगातार हमन देखथन भैया, समय समय में आप मन हा समाज ला संदेश दे के प्रयास करथो, और अभी ओकर बाद एक अउ गाना बनाए रहो आप मन हा। अभी आजकल हमन देखथन नशा बहुत हो चुके हे। मोर बर दारू। मोर बर दारू छोड़ दे, ऐसे करके। आजकल वो लगातार बढ़त जात हे नशा पान ह, दारू के हमन देखत हन, तो ओला भी बनाए हो आप मन ह, तो का ओखर से कतेक प्रभाव पड़िस हे गाना के बाद से? बड़े बड़े हाई कोर्ट, बड़े बड़े सुप्रीम कोर्ट कहिथे कि सबसे ज्यादा अपराध कब होथे? जब व्यक्ति शराब पीथे या कोनो व्यक्ति नशा में होथे। जी। सबसे ज्यादा अपराध तब होथे जब व्यक्ति नशा में होथे, चाहे शराब हो, गांजा हो या कहीं भी हो। तो लगिस कि भाई हम कलाकार हन और अपन कला के माध्यम से समाज ला का दे सकथन, तो ये गीत बनाए हूँ मैं कि ओमे एक पत्नी कहिथे कि मैं तोर बर माँ बाप छोड़े हूँ, मैं तोर बर घर द्वार छोड़े हूँ, ते मोर बर दारू नहीं छोड़े। तो बहुत अच्छा है भैया, हाँ, बहुत सम्मान मिलत हे। लगभग 80-81 व्यक्ति मन है ना, शराब ला बंद करके जो जिंदगी बर्बादी की जिंदगी जियन भाई, ये गीत से हमन प्रेरणा लेकर के अपन जिंदगी ला खुशी के साथ, परिवार के साथ, पत्नी, बेटी, माँ बाप के साथ काम धाम करथन, अब शराब बंद कर देन और खुशी के साथ जिंदगी ला अच्छा जियथन। जी। भैया, जीवन कभी भी बदला जा सकता है। कल बुरे थे, यह मायने नहीं रखता। जी। आज अच्छे हैं, यही सार है। सार है। भगवान श्री कृष्ण कहिथे, कतको बड़े पापी रहा है, अगर वो पाप ला छोड़ के धर्म की ओर लौटथे, धर्म मतलब सत्य, सच्चाई, अच्छाई की ओर लौटथे, तो वो कतको बड़े पापी रहा है, वो धर्मात्मा बन जाथे। और बड़े से बड़े पापी में भी धर्म की ओर लौटे बर संभावना रहिथे, धर्म के तरफ लौटे के संभावना रहिथे। जी, जी। तो जीवन कभी भी बदला जा सकता है। आप ऐसे कलाकार हो आप मन ह कि लगातार संदेश दे के प्रयास करथो आप मन ह बलि प्रथा के ऊपर, दारू के ऊपर। कई ऐसे कलाकार हमन देखथन भैया, गाना, ऐसे ऐसे गाना बनाथे जो गाना ला परिवार सहित बैठ के सुन नहीं सकस, देख नहीं सकस। का कहना चाहू, ऐसन गाना काबर बनात हो ओमन ह, और ऐसन गाना के प्रति आप मन के का विचार है, अश्लील गाना, गलत गाना के प्रति? हाँ, असल में का है ना बड़े भैया, मेन होथे ना, अउ आप गौर करहू, जतका घटिया गाना रथे ना, ओसने चले रथे वो। जी। तो ओमन ला लगथे कि घटिया गाना बनाए से ना गाना अब्बड़ चलथे, अउ गाना अब्बड़ चलथे मतलब पैसा अब्बड़ मिलथे। तो पैसा अब्बड़ मिलथे कहिके घटिया गाना बनाथे, ओला कोई मतलब नहीं समाज से, कोई मतलब नहीं है परिवार से। तो मुख्य का है, एक ठो धारावाहिक है भैया, भाभी जी घर पे है कि नहीं के। तो इतना घटिया वो धारावाहिक, ओकर बोले में अश्लीलता, ओकर रेंगे में अश्लीलता, ओकर चले में अश्लीलता, और सबसे ज्यादा पेपर मारिस एक दिन, देखत रहेंव, सबसे ज्यादा भारत भर में सबसे ज्यादा कोई पैसा कमाथे तो वही घटिया धारावाहिक बनाथे। अच्छा। मोला समझ नहीं आय, वो देखथे कोन? जनता तो देखथे। जनता तो देखथे जी। है ना? और अच्छा, करोड़ों रुपया कोन ला दे देन? वो लुच्चा मन ला देवत हन। कोन ला? जे घटिया गाना बना के समाज ला बर्बाद करत हे। तो वो पैसा फेर का करही? फेर घटिया बनाही गाना। काबर ओला पता है, हाँ। ये जनता ना घटिया गाना ला सपोर्ट करथे, तो फेर बनाबो, फेर करोड़ों कमाबो। संत व्यक्ति के हाथ में पैसा जाथे, धर्म के काम में लगथे, समाज के हित बर लगथे, जी। और लुच्चा मन के हाथ में पैसा जाथे ना भैया, वो केवल देश और समाज ला बर्बाद करे बर होथे। ए सेती जनता से निवेदन, घटिया गाना ला सुनना बंद करो, प्रमोट करना बंद करो। देखथो तो ओमन करोड़ों पैसा कमाथे, फेर घटिया गाना बनाथे समाज ला बर्बाद करे खातिर। पैसा का आप मन जिक्र करे हो भैया, आपो मन ला बोलत होही कि हिरेश सिन्हा भैया जो है रामायण करथे अउ पैसा लेथे, तो रामायण करथे तो पैसा नहीं लेना चाहिए, इसे कथे, तो आप मन पैसा लेथव, का कहना चाहो, काबर लेथव पैसा, आप मन रामायण करथव? देखो सर, हर कलाकार के मेहनत के तो फल मिलना चाहिए। और मैं जीवन भर में जो कमाया हूँ, सब ला अपन नाम ला कमाए बर लगा देहूँ। मोर जितना एल्बम आए, ऑडियो से लेके वीडियो तक, जितना गाना आप देखे हो, सब में हिरेश सिन्हा के पैसा लगे हुए है। मतलब जीवन में जो कमाया हूँ, सब पैसा लगा देहूँ। ठीक है सर, और मोरो गाड़ी है, मोरो परिवार है। आप लोग पता है, 2008 से कार्यक्रम करत हूँ, लगभग 30 से 35 बार मोर गाड़ी के एक्सीडेंट हो है। कौन दिही पैसा? दुर्ग धमधा वाला टोल टैक्स में मोर पहला गाड़ी रहिस हे, वो एक्सीडेंट में राइट हो गए, थर्ड पार्टी रहिस, कौन दिस पैसा? कहाँ लेही पैसा? और चूंकि मैं रामायण करत हूँ, सत्य के संदेश देवत हूँ, तो अच्छा चीज में पैसा ले में का गलत है? अच्छा, मोरो तो शरीर है, मोरो तबीयत खराब होथे, मोरो परिवार है, और जब समाज ला बर्बाद करने वाला बर जनता के पास लाखों पैसा है, समाज ला बनाने वाला मन बर 20-25 हजार देबे, ओकर मन के आत्मा खौलथे। अच्छा, ये बात खुले हिसाब से ही बोलत हो। तो मैं हाँ बोले हूँ, चल मैं फ्री में कथा करूँ, 1 रुपया नहीं लेऊँ। अच्छा, कथा कौन कराथे आप लोग पता है? जो भक्त होथे, और भक्त में भक्त के गुण होना चाहिए। तो मैं बोले हूँ कि चल फ्री में कथा करहूँ, लेकिन भक्त के गुण होना चाहिए। जीवन भर में जो अय्यासी काम करे जाथे, ओला बंद करे ल पड़ही। शराब, मांस, मदिरा, दूध, सब बंद करे ल पड़ही। काबर के दूध भी हम तक ज्यादा मिलथे, हिंसा से होके आथे वो। जी, जी। तो अभी तक कोई ऐसे भक्त नहीं मिलिस कि मोर रामायण ल फ्री में करा सके, वास्तविक भक्त वाला। और आप ला सत्य बात बतात हूँ, हालांकि बोले के बाद मोला कई कार्यक्रम नहीं लगाए, लेकिन अपन सत्य के पक्षधर हन भैया। अतका 2008 से अभी तक कार्यक्रम करत हूँ, 100 में से 90-95 व्यक्ति ल वास्तविक भक्ति से कोई मतलब नहीं है। सब ल, कई झन ल राजनीति करना है, कई झन ल दिखावा करना है। वो तो भी एती रामायण कराथे, बकरा वाले बर बकरा, सूरा वाले बर सूरा, मुर्गा वाले बर मुर्गा, अंडा वाले बर अंडा, एती रामायण, एती ये। अच्छा, रामायण वाले ल 20,000, 25,000 दे बर ओकर मन के आत्मा खोलथे, 50,000, 1 लाख के शराब लेके बांटथे। अच्छा, इतना ही गरीबी है, जब वो मन कहथे कि रामायण के पैसा लेथे, तो अपन मन अपन जिंदगी में सात्विकता ला अपनाना चाहिए। शराब बंद करना चाहिए, मांस मछली बंद करना चाहिए, अय्यासी के सब काम में पैसा ज्यादा लगथे, ओला बंद करना चाहिए। पैसा तइसने बांच जाही भैया। ओला बंद करनी करे, रामायण बर पैसा कथे, और शराब बर पैसा नहीं, रामायण बर पैसा नहीं है, शराब बर लाखों पैसा है। और एक बात, जब रामायण में जाबे ना भैया, जब सोहर चलथे ना, तो ऐसे वाला मन मिलथे, का कथे, ये गीत चलना चाहिए, ये गीत, उंगली दिखाथे भैया। जी, जी। ये सब बात है, बोल देबे तो आदमी ल बुरा लगथे। सच्चाई यही है। सच्चाई यही है भैया, भले मोर कार्यक्रम नहीं लगे, कोई बात नहीं, हम तो सत्य के वो पथ पे चलने वाला है। अउ आजकल ऐसे हो गए है, जे रामायण मंडली वाला मांस मछली शराब पी के बैठथे ना, ओकरे मन के ज्यादा सम्मान है। जी। मजाक नहीं करो भैया। जी भैया, गोठ बात तो जारी रही है, और मोर पास अउ सवाल है, थोड़ा गीत घलोक सुन लेते हैं, ऐसे कहात रहे, एकाध ठन गाना सुना देते हो भैया, आप मन के तो अनेकों सुपरहिट गाना है। खैर, मोर बात ला सुन के आप ला बुरा लागत होही, लेकिन सत्य तो सत्य है। जी। सत्य तो सत्य है। आओ, एक गीत आप ला सुना देता हूँ। जेहर रखे तीर कमान, दुनिया वाले जानो हम तो आदिवासी आन। जेहर रखे तीर कमान, दुनिया वाले जानो हम तो आदिवासी आन। क्या बात है भैया, सुपर डुपर हिट गाना आप मन के। जनता जनार्दन के कृपा, आप सबके आशीर्वाद से होइसे। भैया, आप मन के एक अउ जो वीडियो बहुत वायरल हो रहिस हे, पंडित प्रदीप मिश्रा जी के बारे में कुछ विषय ला लेके आप मन हा बात करे रहे हो, वो बहुत वायरल हो रही सोशल मीडिया में, ओखर बारे में थोड़ा बताते हो, कहत रहे हो। का है बड़े भैया, बात ऐसे है कि वीडियो डालने वाला मन है ना, वो छोटे छोटे बात ला काट के डाल देथे। जी, जी। अब ओसने में आदमी में भ्रम पैदा हो जाथे। डालना है तो पूरा वीडियो डाल लो भाई। ओमे ऐसे रहिस हे कि आदमी रहिस हे, वो का कहा है, चाहे जितना अत्याचारी काम करना है करो, जितना अय्यासी काम करना, अय्यासी मतलब शराब पीना, मांस खाना, गलत काम, गलत काम में है ना। जी। तो अब देखो, सबके अपन स्वतंत्रता है, खाना खाए पिए बर, है ना, लेकिन ओकर कहे के हिसाब से मैं बतात हूँ, है ना। सब स्वतंत्र है खाए पिए बर, मोला कोई वो नहीं है, कोनो मांस खाथे तो ओकर से मोला विरोध है, ये अपन अपन कर्म है वो। जी, जी। तो वो बोलिस कि कतरो अय्यासी वाला काम कर, मांस खा, बकरा खा, सूरा खा, प्रदीप मिश्रा गुरुदेव जी कहिथे, "एक लोटा जल, सारी समस्या का हल।" ऐसे बोलिस भैया, तो मोला लगिस पीड़ा, चूंकि उपनिषद ये कहिथे कि सच्चा कर्म ला महानता मानथे। अगर आपके कर्म सही है तो श्रेष्ठ है, अगर कर्म अच्छा है ना तो एक लोटा जल भी नहीं लगे सर, एक चम्मच जल में हल हो सकथे समस्या के। गुरुदेव जी कहिथे, सही कहिथे, प्रदीप मिश्रा गुरुदेव भगवान जी, एक लोटा भी नहीं लगे, एक चम्मच जल में भी हो सकथे, अगर कर्म अच्छा है, सच्चा है तब। और कर्मे बेकार है, एती दिन में अत्याचारी काम करे है, है ना, अब एती एक लोटा जल सारी समस्या के हल करबे थोड़े बनी। तो वही हम बोले रहे हूँ भैया कि एक तरफ है एक लोटा जल सारी समस्या का हल, अब एती अत्याचारी करत है, पापाचार करत है, तब वो फलीभूत नहीं होई। एक तरफ एक लोटा जल सारी समस्या का हल, अब एक तरफ है कर्म ही करोगे काला तो क्या फल देगा ऊपर वाला। ऊपर वाला। तो ये वेदांत के लाइन है सरल अर्थ में। तो जी, जी। सत्य ही सार है, कर्म ही करोगे काला तो क्या फल देगा ऊपर वाला। ये बात रहिसे तो आदमी मन उल्टा पुल्टा समझथे। जी, जी। प्रदीप मिश्रा के विरोधी समझथे मोला। भाई, अतका बड़े महान संत है जो समाज में आइस और सब ला कितना बड़े परिवर्तन कर दिस। जी, जी। जे मंदिर नहीं जात रहिस, ते मंदिर जाए बर चालू कर दिस। जेन धारावाहिक बिजी रहिस हे, ते मन सत्य से जुड़ गए। भैया, आप मन कई ऐसे मंच में हमन देखे हन कि दूध पिए बर घलोक मना करथो, तो दूध काबर नहीं पीना चाहिए? अब का बोलबे भाई, ऐसे ऐसे आप प्रश्न तैयार करके आए हो। नहीं, नहीं, देखा तो नहीं, देखो, अब कई झन मोला विरोध भी करथे, जब भगवान श्री कृष्ण दूध पीस, त हमन काबर नहीं काबर नहीं, हाँ। तो दूध कोन पी सकथे? जो वास्तव में गौ माता के सेवा करथे। अउ गौ माता के सेवा करे के बाद आजकल का होथे पता है आप ला? गाँव मन में दूध तो पीथे, अउ चूंकि अब खेती किसानी के काम समाप्त हो गे, जब से ट्रैक्टर आइस त, तो बछड़ा ल बेच देथे, बछड़ा ल बेच देथे, वो सीधा कहाँ जाथे? जबकि सब ला पता है कत्ल खाना में जाथे। बेच देथे, कत्ल खाना में जाथे। अच्छा, हम सनातनी हन, हमन का कहिथन? सनातन धर्म के महानता का है? अहिंसा परमो धर्म। अहिंसा परमो धर्म। एक तरफ दूध तो पियत हस, बछड़ा आगे तेला कत्ल खाना में भेजत हस। अच्छा, जगह जगह एक्सीडेंट होथे, हमन रोज सड़क में घूमथन, जगह जगह हमर गौ भाई मन से हम जुड़े हन पूरा। जी। हमर छत्तीसगढ़ कवर्धा है, रायपुर है, हमर चारमा में उत्तम भाई है, सब जुड़े हुए हैं ना हमन धर्म के लिए, गौ माता के रक्षा के लिए सब मिलकर काम करत हन हमन। तो एक ठो बात है सर, जे दिन दूध पीना बंद होही ना, वही दिन गौ माता के असली रक्षा होही। काबर? अउ विशेष बात, कई झन गौ माता ला माता मानथन, हम माता मानथन। जी, जी। तो कई झन ला पूछबे त गौ माता ला काबर माता मानथन, तो नहीं, हमन को दूध पीथन। तो भैया, आज के समय में गौ माता के कम, डेयरी से दूध आथे, भैंसी के ज्यादा दूध पीथन, तो वो हिसाब से भैंसी घलोक तो कुछ हमर मन के माता नहीं हो, तो मौसी तो होना चाहिए भाई। जी, जी। जब गौ माता हो सकथे तो भैंसी के दूध ज्यादा पियत हन, दूध पिए से माँ होथे। तो भैया, आप लोग पता है, वो सनातन धर्म में ये सेती महान है कि हम सबके मंगल कामना करथन। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुख भाग भवेत्। सबका भला करो भगवान, सबको सुख और शांति दो। इस दुनिया में जितने प्राणी मात्र है, उनकी रक्षा करो, ये भाव है। ऐसे थे आप देखो, शंकर भगवान के सवारी बैला, नंदी महाराज, माँ दुर्गा के सवारी बघवा, बघवा। कार्तिक के सवारी मोर, माँ शीतला के सवारी गदहा। असने आप सनातन धर्म उठा के देखो, पूरा संवर्धन करे बर सिखलाए हमला। तो इतना महान रिहिस हमर ऋषि मन ह कि हमन, एमन ला संवर्धन करे बर हमला सिखाए हे। तो हमन जो दूध पीथन ना, वो भैंसी के ज्यादा दूध पीथन। अउ आप लोग पता है दूध कैसे आथे? गांव के बात नहीं करत हूँ, डेयरी मन में इंजेक्शन लगाए जाथे, इंजेक्शन में इतना दर्द होथे, रोज लगथे, अउ इतना दर्द होथे ओमे कि जैसे माँ अपन बच्चा ला जन्म देथे ना, ओतकी दर्द ओला होथे भैंसी ला। हम अहिंसा परमो धर्म कहाथन, हिंसा नहीं होवत हे। अच्छा, जब तक वो दूध देवत हे 5 लीटर, 6 लीटर, तब तक वो ठीक है, और जैसे वो आधा लीटर दूध दे के होइस ना, जबरदस्ती गर्भाधान कर दिए जाथे, ताकि दूध मिले कहिके। अत्याचार नहीं होवत हे ओकर साथ। अब हम एती कहाथन अहिंसा परमो धर्म। आप ये बात ला बोलत हो तो आप ला डर नहीं लगत हे? डेयरी वाला मन आए, हमर चैनल ला देखत होही, ये सत्य का सबूत है आप मन के पास कि डेयरी वाला मन ऐसे करत है, ऐसे करके अगर आप मन ला के ऊपर सवाल? सत्य है ना भाई, और मीच नहीं, सत्य तो सत्य है ना। बड़े बड़े व्यक्ति मन कर विरोध करते हैं। हमर माध्यम से कोई पता चली, बहुत कम से कम चालू तो करी, सत्य के विरोध तो करना चाहिए। तेला कथस भैया, बलि प्रथा के बारे में हम गाना बनाए हन। हाँ। भारत के पहला गीत है वो। जी। हमर संग का होहे अउ का होथे तेला हमन जानबो। जतका बलि प्रथा देथे ना, वो हमर रामायण कार्यक्रम बनाना, बुलाना छोड़ दिन। काबर? अउ सनातनी कोन? जो सत्य के लिए नुकसान भी सहे, अउ हम नुकसान सहत हन, सत्य बोलेन। जेमन बलि प्रथा चलाथे, ओमन रामायण कराथे, त हमर नहीं कराए, वो तो बलि प्रथा के विरोध करथे कहिके। जी। हमन नहीं कराए भैया, अतका नुकसान सहत हन। अउ सनातनी वो जो सत्य के लिए नुकसान सहे। भैया, एक आठ नौ गाना हो जातिस का, कहत रहे मैं। का गुमान तैं हा करथस रे, लकड़ी सही लेसाबे। वाह। टोरे तैं सबके भरोसा, खवाए सबला धोखा। टोरे तैं सबके भरोसा, खवाए सबला धोखा, तहू एक दिन धोखा खाबे रे, लकड़ी सही लेसाबे। अंतरा बहुत बढ़िया भैया। वाह। तैं टोरे विश्वास दूसर के, जियत भर करे मनमानी, अउ सबला टोरइया ऊपर बइठे, झन कर ज्यादा अभिमानी। अभिमानी। अउ कांच बरोबर तैं टूट जाबे रे, लकड़ी सही लेसाबे। आंसू गिराए तैं गरीब के, आंसू गिराए तैं गरीब के, गिराए परवा छानी, अउ तोरो घर बोहा जाही रे, वो लाही आंधी पानी, तिनका कस तैं बहि जाबे रे, लकड़ी सही लेसाबे, का गुमान तैं हा करथस रे। दूसर के घर ला अंधेरा करके, तीसरा अंतरा हे कि दूसर के घर ला अंधेरा करके खुद के घर ला अंजोर करे, अउ सूरज बरोबर घर चमकाए, दुनिया भर मा शोर करे, उही अंजोर में अंधरा हो जाबे रे, लकड़ी सही लेसाबे। क्या बात, आखिरी में लकड़ी सही लेसाना है भैया, ये तन ला। अभिमान ला बंद कर। अभिमान, अहंकार, मैं, ये सब, हाँ, दूर ही रख, तेने ठीक है। भैया, आखिरी मोर एक ठन अउ सवाल है, हाँ। आप मन के फिर ज्यादा समय नहीं लो मैं, हाँ। रामायण करथो आप मन हा, तो लोक कला मंच है, ऑर्केस्ट्रा है, का के सेती वो कार्यक्रम नहीं कराओ? असल में ना, मोर रुचि ना अध्यात्म से ज़्यादा ही बड़े, बचपन से वो रामायण से जुड़े ना, मानस से। और अध्यात्म जीवन ला कैसे जीना है, जीवन ला ऊंचाई कैसे प्रदान करना है, सनातन धर्म जैसे महान धर्म कोई नहीं भैया जी। और मैं नाचा कार्यक्रम कर सकत रहे हूँ, पहले करत भी रहे हूँ शुरू में 2010-12 के आसपास में। तो भैया, एक ठो गाँव में गे रहे हूँ मैं, तो कार्यक्रम लेके गे रहे ना, तो आयोजक बोलिस कि तुहर नचैया लड़की मन ला आधा आधा कपड़ा पहना के नचाओ, अच्छा। हमन 50,000 अउ देबो। तो मैं कहेंव, नहीं हो सके, अउ कुछ बढ़ा के ले लो, इसे कही। तो दुख लगिस भैया, चापा, हमर बहिनी मन हे, कलाकार मतलब बहिनी मन हे। तो इतना नीचता आयोजक के कलाकार के प्रति, तो मंच में बोलेंव, आयोजक कहाथे कि तुम्हर कलाकार मन ला आधा आधा कपड़ा पहना के नचाओ, 50,000 देबो कहिके, तो हमन 1.5 लाख देबो आयोजक ला, अपन बहिनी, अपन बेटी, अपन पत्नी मन ला आधा आधा कपड़ा पहना के नचाए। हालांकि हम नहीं चाहन वैसे करे कहिके, लेकिन ओकर अहंकार ला तो ठेस पहुंचाना है ना। ओकर अहंकार ला ठेस कैसे पहुंची? जब तक बोलबो नहीं तब तक। बिल्कुल। तो वो दिन देखेंव भैया, कितना घटिया मानसिकता लोगन के। वो दिन कसम खाएंव कि नाचा वाचा कर, हालांकि बिकट पैसा। पैसा बहुत है ओमे। भयानक पैसा भैया, 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख तक मिलथे कलाकार मन ला। अरे बाप रे। हाँ, 1 लाख, 1.5 लाख में जाथे नाचा कार्यक्रम, इसने सांस्कृतिक कार्यक्रम लेके जाथे, तेमे कई ऐसे कलाकार है भैया जो आधा आधा कपड़ा पहन के नाचथे। अब उसने बुलाथे भी लुच्चा आयोजक मन है, कई झन तो कलाकार ला लुच्चा बोलथे, हम तो आयोजक ला लुच्चा बोलथन। इतना बेशर्म है कि घटिया कार्यक्रम ला अपन बहिनी, अपन बेटी मन ला दिखाथे आधा आधा कपड़ा पहन के। तो कलाकार लुच्चा नहीं, सबसे पहले लुच्चा तो आयोजक है। हालांकि ये मोर विरोध होही, लेकिन सत्य है। सत्य से डर नहीं है आप ला? नहीं है, बिल्कुल नहीं भैया। हम तो अपन अगला क्षण ला मृत्यु मान के चलथन। सनातन धर्म में कहिथे, व्यक्ति को अपने अगले क्षण को मृत्यु मानकर चलना चाहिए सत्य के लिए। और सत्य के लिए नुकसान तो मिलत हे। बलि प्रथा गा देन गाना, हमर तो रामायण इसने कम हो गया। अउ जब रामायण में जाथन ना भैया, तो कथा बोले नहीं दे लुच्चा मन हा। अउ बाद में वही लुच्चा मन का कथे, ए रामायण वाले मन कथा नहीं बोलत हे। तुम कथा बोले ल दू तब तो बोलबे भाई। इतना मेहनत करके बैठे ना हमन पढ़ के कथा बर, कथा बोले ल दू तब तो बोलबो। तो ये सब बात है। कभी धमकी वमकी मिले भैया आप मन ला? कौन से क्षेत्र में? मतलब मतलब ये जैसे गाना बना दे तो बलि प्रथा, बलि प्रथा पर मिले हैं, हाँ। बोला, बलि प्रथा मिले हैं, लेकिन वो बात तो समाप्त हो गई, क्लियर हो गया। क्लियर हो गया ना? हाँ। चलो, बढ़िया है भैया। आप मन अपन कीमती समय निकाले हो, तेखर लिए तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ। वैसे तो भैया आप मन के बीच में बैठबे तो गोठियाते रहन, आप मन ला सुनते रहन, ऐसे लगथे। नहीं, नहीं, नहीं भैया, नहीं। और समय ला देखते हुए अब आखिरी करे लगे वीडियो ला। हाँ। आप मन के अउ कुछ हमर चैनल के लिए अउ कुछ संदेश होही आप मन के चाहने वाला मन के लिए हमर भैया? मोर मितान चैनल वाला भाई बहुत अच्छा काम करत हे और छत्तीसगढ़ के कला परंपरा ला छत्तीसगढ़ नहीं, अभी तो भारत के कोना कोना में अपन चैनल के माध्यम से बगरावत हे। और सत्य ला बगराना अच्छा चीज़ है, संस्कृति ला बगराना अच्छा चीज़ है। और मोर भाखा से कोनो पीड़ा होइस होही तो मैं माफ़ी बिल्कुल नहीं मांगू, काबर कि सत्य तो सत्य होथे और सत्य ला हर व्यक्ति ला स्वीकार करना चाहिए। और हमर सनातन धर्म सत्य ही सनातन धर्म है। सत्य ही सनातन, वाह। सत्य ही सनातन धर्म है, एकर अलावा कोई सनातन धर्म नहीं है। मानवता, करुणा, इंसानियत ही सनातन धर्म है। प्रणाम आप सब ला। जय श्री राम। जय सिया राम। सत्य सनातन धर्म की जय। जय।